जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल में। तो आज हरे संगवारी हमर गांव के मड़ई, तो हमन जात हन मड़ई। शाम के बज चुके हैं 5। और देखो तैयार हो गए मैं भी हा। और संगवारी हो मोर होने वाला भी आहे। ये देखो, ये दे, तो अभी हमन मड़ई जात हन। चल, हाय कर। ये दे मोर भाई भी हाय करत हे। तो अभी हमन मड़ई घूमे जात हन संगवारी, तो बने रहा आप मन हा वीडियो में कंटिन्यू। संगवारी मोर बहन भी जात हे मड़ई, ये भी आए, हाय करना। अरे ती देखो मोर बिटिया रानी, कंघी छोड़ ना बेटा। ये दे, ये दे, देखो, हाय कर जल्दी, हाय कर, हाय कर जल्दी, हाय कर। नहीं करे संगवारी, तो चलो मड़ई वड़ई जात हन हमन हा। चल रे, ये दूसरे अंदर देखो, हाँ जात। हाँ, चलो। पैदल पैदल जात हन संगवारी हो हमन हा। स्कूटी में जाबो अइसे सोचत हन, लेकिन अब्बड़ झन हावन, तो हमन हा पैदल जावत हावन। देखो, ये देखो, कुहू लाया दे। कुहू, हाय कर तो कुहू, जल्दी हाय कर, हाय कर ना रे। नहीं, सेम सेम पहिने हमन ना। संगवारी हो, मड़ई जगह हमन पहुंच गए, ते करिया नहीं दिखत हे, ते अच्छा दिखत हे। एकदम अजीब दिखत चेहरा, काला। ते कुछ नहीं लगा आज ना ता। वीडियो बना नहीं छोड़ देसी, बोलिए ही। देखते हैं। मोला अपनी कराना भी सही टाइम है। जबरन वो जल्दी बुला हस। नहीं यार, एती सब्जी बेचात संगवारी हो, एती बर। Vicky mouse, Vicky mouse. भाई, मैं जात हूँ। Vicky mouse. 2.5 kilo 20। एती भी भाड़ा देख। संगवारी हो, मेला में पहुंच, मड़ई में पहुंच गए ना। मड़ई में इतना, मतलब, अभी तो भीड़ लगे चालू होथे, अभी अउ, मतलब, नाइट में ज्यादा भीड़ रहथे, फिर भी देखो। जैसे घुमाई ना, जीजा वाली पसंद आवत है। वही कारण है, घूमे के मन नहीं कर रहा। ये देखो मिठाई दुकान, मिठाई दुकान ये दे, पूरा माहौल एक बार, है ना? Mobile cover. संगवारी हो, मेरे हो मोबाइल के कवर एकदम मस्त वाला, दिखाऊँ आप लोग घर जाके। और अभी हमन घूमते छन, है ना? एती देखो, दुकान में पूरा लगे हुए हैं, एती गुब्बारा है। ए, मैं पहले छोड़ के आऊँ, दोबारा मैं लेके, ठीक है? मतलब, हाँ, जाऊँगा तो घर लेट हो जाई ना, जाए बर। हाँ, एती पूरा दुकान, पूरा मिठाई दुकान एक तरफ है ना, ये साल मस्त लाइन से। हाँ, मिठाई दुकान, माँ बर रसगुल्ला लूँ भैया, रसगुल्ला खाते हैं। यहाँ पद्मा आ गए। सही बात है। संगवारी हो, होने वाला छोड़ के आना, मना घर बार छोड़ के फिर से आ गए डबल में यहाँ मड़ई घूमे बर, है ना? तो देखो मिठाई दुकान में खड़े ना, मना थोड़ा घूमो के बाद घर जाते हैं ना। देखो, ये साइड में का थोड़ा घूमो। ये दीपक। पूरा। काय करे? Night, night, night. एती लगे संगवारी हमर ठेला, हमर दुकान, देखो भीड़ है अभी। एती बर है एक ठो ठेला। एती कपड़ा दुकान, लड़का मन के शर्ट, टी शर्ट वगैरह, एती लड़की मन के साड़ी, ओकर बगल में, है ना। अरे यार, ग्रे कलर के बिक गए। हाँ, ये ग्रे कलर के ही बोला थे तो। 100 रुपये से ना, 100 रुपये। कूद, चल बेटा, कूद रे, एमे कूद। ए, लइका मन मस्त कूदे। कभी कूदे बर जात हे, ये कूदे बर जात हे। ए, कूद। ये। हाँ, सही बात। हाँ, अउ वो मन ला बोलबे तो तोला उल्टा बोलही, वो मन ला पता है एकदम। दूसर गाँव के हो, लेकिन खींचते हैं, का रहा पता नहीं। खींच ना भाई, कुछ नहीं करे। तोला गलती है ना ऊपर। बात मोर संग कुछ भी होए, लेकिन अब ये है ना, अब 25,000 के सामान है, हाँ। कुछ भी हो गया ना, तो नुकसान मोर हो जाए। चल ना बेटा, कैसे करता रे? चल ना, कूद ना बेटा, डर्रात हे, डर्रात हे, डर्रात हे। डर्रात हे, डर्रात ना को। दूसर गाँव को जो बेटा पीछे रहते हो। ओ देखो मन कैसे कूद, दीदी मन ला देख, दीदी मन कैसे कूदत हे ना। चल जा, जल्दी जा, जा ना बेटा, जा ना रे। ओ मामा जात हे, मामा। ये कुहू जाही, चल जल्दी जा, कुहू, कुहू। डरपोक कस का रे हम? डरपोक कस का रे? कुहू, जा ना बेटा, अंदर में जा ना। संगवारी हो। चले, खवा रे, खवा रे। एकर मुंह ला पूरा देखा के नहीं पाना। हाथ कतना कांपत हे रे। बंद भी करता है। बनाना भी कुहू बर चश्मा खरीदे बर। संगवारी, अभी आए ना मना मिठाई ले बर। ये दे गुलाब जामुन खरीदत हों मैं, है ना। अउ डाला एक ठो। एती बर संगवारी पूरा झूला हे, मिक्की माउस, है ना। ए दे, एती लइका मन के झूला, पूरा लइकच मन के हरे। अउ यहू साइड अंधियार अंधियार आत हे। ए देखो, नाइट हो गई हे, नाइट में कुछ ऐसे यहाँ के माहौल, है ना, पूरा खाली खाली लगत हे। चल, एकदम सुंदर दिखत, देख ना। कहाँ गए हैं? एक नंबर दिखत नहीं। आगे थोड़ा बहुत घूमे हो, मतलब बहुत देर तक घूमे हो। पहली जो मोर होने वाले आ रहिस, ओकर साथ घूमे हवन हमन साथ में। ओकर बाद ना, वो ह लेट होथे, इसे करके घर जावे, इसे करके बोलिस ना, शाम होत रहिस तो ओला छोड़ के। तो संगवारी, ओकर बाद में हाँ अपन बहन मन साथ, जीजा मन साथ घूमत रहे हो, तो छोटे से व्लॉग बनाए रहे हो मैं हाँ मेला मड़ई के। तो कैसे लगे अपन कमेंट में जरूर से बताओ। और अभी आओ संगवारी हो, मैं हाँ घर आहो संगवारी खाना बनाए बर, तो एकदम लेट हो गए, तो मैं सोचे चलो टमाटर चटनी बनाया जाए, इसे करके टमाटर चटनी बनात हूँ।